हाँ हेलो। का हो जब फोन करतानी त खाली बिजी रहताड़ू। अरे त का करी, कई दिन से फोन करतानी एको हाली फोन नहीं खो उठावत हमार। अरे का बताई जान, आज बड़ी हिम्मत जुटा के फोन उठैनी हो। हिम्मत का कोनो दिक्कत बा का कि तार घर वाला कुछ बोला हमरा से? हम खुल के ना बताई। अरे त का है तू बोला ना, का दिक्कत बा? हम फोन पर नहीं बता सकत, तू हमरा से मिले आवत तब बताई। ठीक भाई आवो, हम आवो तनी। जान हमार शादी होता। हाँ शादी? तू हमरा के भुला जा आ हम तोहरा के भुला जाए। हम तोहरा के कैसे भूल जाए? हम तोहरा बिगर नहीं जी सकत जान। हमार तहर मिलन नहीं हो सकत। ई कबो नहीं के हो सकत। पूरा वीडियो तोर फेसबुक पे वायरल कर दे। अभी हमरा के जानत नहीं कि हम पागल आशिक हनी। देखा खुरपाती कल बंद कर, जवन भइल तवन भइल, ओकरा के अब भुला जा। हमार शादी के सब सेटिंग हो गइल बा। अल्लाह सुना। चौदह के तिलक बारात बाटे 20 के होताटे शादी और तू ठीक से। तोर शादी होता हम ठीक से रही। 14 के तिलक बारात बाटे 20 के होताटे शादी और तू ठीक से। कुछ करी हन गड़बड़ मुंह काला होई हो। अच्छा कुछ करी हन गड़बड़ मुंह काला होई हो। तो सुन ले कि जब जये महला होई हो तो हऊ बात हाला होई हो। कि जब जये महला होई हो तो हऊ बात हाला होई हो। पगला गल बड़ा का। कैलू तू कहरम लागे न सहरम, हमरा पे कर कुछ रहम हो। कर तू आदा दे पाना बाधा, काहे तू होलो इतना गरम हो। बर्बाद कर देल सा बोलत काहे नहीं? कैलू तू कहरम लागे न सहरम, हमरा पे कर कुछ रहम हो। कर तू आदा दे पाना बाधा, काहे तू होलो इतना गरम हो। पियवा खाती हमके छोड़ दिया रहू भला होई हो। ऐसे नहीं के हो सब। पियवा खाती हमके छोड़ दिया रहू भला होई हो। गोली मारते कि जब जये महला होई हो तो हऊ बात हाला होई हो। कि जब जये महला होई हो तो हऊ बात हाला होई हो। ढेर ज्यादा आज बताइबो सबके हम हई तोहर लभर हो। अखिनिया लोग चुपचाप रही हो, ओ खजन बे खबर हो। बर्दाश्त के बाहर होता हो। आज बताइबो सबके हम हई तोहर लभर हो। अखिनिया लोग चुपचाप रही हो, ओ खजन बे खबर हो। तो शादी बात हमर दीपक घरा वाला होई हो। मर्डर जरूर होई। तो शादी बात हमर दीपक घरा वाला होई हो। कि जब जये माला होई हो तो हऊ बात हाला होई हो। कि जब जये माला होई हो तो हऊ बात हाला होई हो। अरे पूछ
देखेला नु यूपी में कैसे प्यार के बुखार उतरल है।